जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, आप मन के रिक्वेस्ट आत रहिस हे कि दीदी ते ह फ्रिल वाले अस्तीन के डिजाइन बता, यानी कि फ्रिल वाले बाही कइसे बनाथे, एला हमन ला बता, सिखाइस हे कहिके। त आप मन के रिक्वेस्ट में आज के वीडियो हे फ्रिल वाले बाही कइसे बनाए जाथे, आज मैं आप मन ला सिखाहूँ। बहुत ही आसान हे, वैसे आजकल हर कोई लाथे अउ बहुत ज्यादा आज भी एकर चलन हे। त ये देखो संगवारी हो, ये मैं बना के तैयार करे हूँ अउ बने के बाद बहुत सुंदर लगत हे, देख सकत हो आप मन ह। त एला मैं लंबा बाही में बनाहूँ, आप मन चाहो त छोटे में या फिर बिना बाही वाला भी बनथे ना, ओमे भी एला बनाए जा सकथे। त चलो फिर देख लो आप मन ह, ये एला मैं कइसे बना के तैयार करे हूँ फ्रिल वाले जो अस्तीन हे। आप मन के बहुत ज्यादा रिक्वेस्ट आत रहिस हे, एकर सेती ये जो वीडियो हे एला मैं बनाहूँ। त चलो फिर देखा, उम्मीद है आप मन ला पसंद आही त जरूर से एक लाइक करो, शेयर करो। जो भी नवा आथे हमर चैनल में, हमर परिवार संग जुड़थे, सब्सक्राइब जरूर करो। त चलो फिर देख लो। फ्रिल वाले बाही बनाए बर संगवारी हो, सबसे पहले तो आप मन ला अस्तीन के कटिंग कर लेना है, जे भी माप के आपके पास अस्तीन हे, है ना। त ये मोर कस्टमर के ही ब्लाउज हरे, त मैं ह ओकर माप के हिसाब से अस्तीन ला काट ले हूँ। मैं आप मन ला टेप से माप के दिखात हूँ। ये देख सकत हो, लंबाई 10 इंच हे अउ अस्तीन के जो लंबाई हे 10 इंच हे। बने के बाद में ये ह आही तकरीबन 9.5 इंच, 9 इंच के आसपास। अउ ये देख सकत हो आप मन ह, ये सब चीज ला मैं आप मन ला बता दे हूँ कि ये जो माप हे ओला कस्टमर के आप मन अपन हिसाब से जो आपके माप हे ओला लूहू, है ना। एकर बाद ए तरीका से मैं 2 इंच के पट्टी काटे हूँ, पाँच से छः पट्टी आप मन ला काट लेना है। त एकरा मैं हा अलग-अलग जो है पट्टी काटे हुए हूँ, काबर कि ब्लाउज में अलग-अलग ही कपड़ा बचथे, है ना, इसे एक साथ तो नहीं बचे लंबा के लंबा, त ओला फिर जोड़े ल पड़थे। त 2-2 इंच के आप मन ला पट्टी काटना है, या फिर जितना भी चौड़ा आप मन ला जो है फ्रिल बनाना है, ओकर हिसाब से आप मन ला पट्टी काटना है। त मैं बहुत ज़्यादा चौड़ा वाले फ्रिल नहीं बनाऊँ, छोटे-छोटे वाले बनाहूँ, एकर वजह से मैं 2-2 इंच काटे हूँ। त एकरा जो पट्टी है, ओला आपस में जोड़ना है डबल सिलाई के सहायता से। ये देख सकत हो आप मन ह, ऐसे हमला सबो कपड़ा ला जोड़ देना है आपस में, एक लंबा से कपड़ा फिर जुड़ के तैयार हो जाही। ये देख सकत हो आप मन ह। त ऐसे करके आप मन ला जो है जोड़ देना है। ये कपड़ा बचे, यहू ला मैं जोड़ देथव। त एकरा हमर कपड़ा ह बढ़िया से जुड़ गे हवे। अब एकरा आप मन ला दोनों छोर ला लेते हुए एला सिलाई लगा देना है। ये देखो कुछ ऐसे, जैसे नाड़ा बर हमन करथन ना, बिल्कुल वैसे। त ये देखो किनारे से एकदम सिलाई लगाना है, काबर कि 2 इंच के कपड़ा लेहन त बहुत ज़्यादा कपड़ा नहीं बचे। एकर वजह से अगर आप मन ह पहली बार बनात हो तो आप मन कपड़ा थोड़ा एक्स्ट्रा लेव, 2.5 इंच लेव, मोर कपड़ा के कमी रहिस हे, एकर वजह से मैं ह अतना कम कपड़ा में जो है फ्रिल ला बना के तैयार करे हूँ। एकरा देख सकत हो आप मन ह, ये पट्टी कुछ ऐसे तैयार होए सिलाए के बाद म। अब हमला एमे से छोटे-छोटे फ्रिल बनाना है। फ्रिल मतलब प्लेट्स बनाना है, जैसे आप मन साड़ी में प्लेट्स बनात हो ना, ये देखो मैं हाथ से बना के आप मन ला दिखाए हूँ। बिल्कुल ऐसे ही छोटे-छोटे से प्लेट आप मन ला बनाते जाना है अउ ओला सिलाई करते जाना है। ये देखो एकदम पास-पास में ही ये प्लेट ला बना के तैयार करना है, बिल्कुल भी दूरी नहीं देना है, काबर कि फ्रिल एकदम नजदीक-नजदीक में ही बनथे। ये देखो कुछ ऐसे आप मन ला बना के तैयार करना है। मैं आप मन ला आराम से एकर सेती बतात हूँ ताकि जो बिगिनर्स हे ओमन भी आसानी से बना सके। ये देखो संगवारी हो, ये मैं प्लेट्स बनात हूँ कि एक मतलब एक झालर टाइप के आप मन ला तैयार करना है, एकदम हमर बोलचाल अउ सामान्य भाषा में। ये देखो आप मन, हड़बड़ी बिल्कुल नहीं करना है, एकदम अच्छा से सिलना है किनारे से, ताकि कोई भी जो हमार फ्रिल है वो छूटे झन, है ना। अब एकरा ऐसे ही मैं हा पूरा ला सिल लूँ। ये देख सकत हो आप मन ह, बढ़िया से एला मैं ह सिल के तैयार कर लेत हूँ। ये देखो संगवारी हो, हमर जो है फ्रिल तैयार है, अउ एला अब बाहा में जो है फिट करबो। त सबसे पहली बात, मोर करा बाहा बर अस्तर बिल्कुल नहीं बचिस हे, काबर कि अस्तर कम होथे अउ बाहा लंबा बनाना है, एकर वजह से। त एला आप मन ला का करना है, एला मैं ह कपड़ा ला ही मोड़ दूहूँ। ये देख सकत हो आप मन ह, त तैयार में एकर बाही ह लगभग जो है 9 इंच के आसपास आही, जैसे कि मैं आप मन ला शुरू में बताहूँ। त एला हमला ए तरीका से जो है मोड़ देना है। ये देख सकत हो आप मन ह, ताकि किनारे ह अजीब से मत दिखे, यानी कि अगर धागा खुले झन, अउ अगर अस्तर है त अस्तर के साथ आप मन ह जोड़ सकत हो, पर अस्तर नहीं है, एकर वजह से मैं ह एमे जो है ऐसे सिलाई लगात हूँ। एकर बाद सीधा करना है हमला एला, अउ सीधा करके एकर ऊपर फ्रिल ला बैठाना है। फ्रिल ला कैसे बैठाना है, ये देखो आप मन ह, ये नीचे म फ्रिल रही, ओकर ऊपर म ये कपड़ा रही, जो अस्तीन के हमर वो ह, अउ एकर साथ साथ हमला एकदम किनारे से सिलाई लगाते जाना है। ये देखो आप मन ह, बिल्कुल ऐसे ही आप मन ला सिलाई लगाना है एकदम किनारे से। आप मन ला मोर सिलाई के वीडियो बहुत पसंद आथे, एकर बर दिल से धन्यवाद संगवारी हो। मैं ह समय तो नहीं मिल पाए, पर मैं कोशिश करहूँ जतका भी मोला आथे वो सब चीज ला मैं आप मन के बीच में शेयर कर सकूँ, बता सकूँ, है ना। त एकरा देख सकथव आप मन ह पूरा फ्रिल ला लास्ट कोना तक के हमला जोड़ देना है, जतका भी बाही है वहाँ तक के। ओकर बाद ये देखव आप मन ह, ये बढ़िया से तैयार है। एकर ऊपर में अब लेस दे हे, यानी कि साड़ी के लेस दे हुए हे, वो लेस ला भी एकर ऊपर में फिट कर देना है हमला। ये देखव, ये कुछ ऐसे लेस हवे एमे, त एला मैं ह माप लूहूँ बीच से, काबर कि साइड तो फिटिंग में आ जाही, तो बीचों बीच माप के ही हमला लेस ला लगाना है। त मैं मार्क लगा दे हूँ, ओकर हिसाब से मैं ह लेस ला सिल दूहूँ एमे। त ये देखव संगवारी हो, एला हमला फ्रिल के ऊपर से ही अच्छा से इसे सिल देना है। अगर लेस नहीं है, त आप मन ह, अगर साड़ी के लेस नहीं दे हुए है, त आप मन ऐसे जो रेडीमेड लेस आथे ना, ओला भी लगा के अच्छा से सजा सकथव। ये देख सकथव आप मन ह, ऐसे हमला पूरा सिल देना है। किनारे ला थोड़ा थोड़ा से फोल्ड करना है, काबर कि लेस ह खुले झन, ऐसे करके, है ना। ये देखव आप मन ह, एकदम बराबर करते हुए मैं किनारे से भी सिलाई लगा देता हूँ। और पूरा लेस ला ऐसे करके हमला ब्लाउज के जो कपड़ा है, ओकर अंदर ऐसे स्टिच कर देना है। ये तरीका से आपके जो है अस्तीन ह तैयार है संगवारी हो, फ्रिल वाले। अउ एकर पूरा सिलाई के तो मैं वीडियो नहीं डाले हूँ, काबर कि आप मन ला फ्रिल वाले अस्तीन के ही वीडियो चाहिए रहिस हवे, त एला मैं आप मन के बीच में जो है शेयर करे हूँ। ऐसे ही हमला सेम दूसरा अस्तीन ला भी सिल लेना है। त ये देखो संगवारी हो, ये हमर एक ठन अस्तीन तो बन गए हे, सेम ऐसे ही मैं दूसरा मा भी तैयार कर लेता हूँ, आप मन ला फिर दिखाता हूँ। त ये देख सकथव आप मन ह, जो है दूसरा अस्तीन ला भी मैं ह तैयार कर ले हूँ। अउ ये दोनों अस्तीन हमर बन के तैयार है। उम्मीद है आज के वीडियो आप मन ला पसंद आइस होही। अगर कहीं भी समझ में नहीं आइस होही, त आप मन कमेंट करके बिल्कुल पूछ सकथव, मैं आप मन ला जवाब दे के कोशिश करहूँ। अउ थोड़ा से बैकग्राउंड साउंड आइस होही, एकर वजह से आप मन मोला माफ कर दू संगवारी हो, काबर के घर में केवल मैं एके झन नहीं रहूँ, बहुत झन रहिथे, जेकर वजह से ये सब दुविधा आ जाथे, है ना। त आप मन मोला क्षमा करहू। चलो फिर मिलथूँ आप मन से जल्दी एक नया वीडियो के संग, तब तक बर नमस्कार।